प्रयाग क्वीन। तो संगवारी हो, जय जोहार। आज काली मोर बर्थडे रहिसे, काली नहीं मनान, आज मनात हन। तेकर सेती मोर भाई मन किहिसे ते अभी घर मत आबे, तोर लिए सरप्राइज हे, इकर बैठे रह किहिस, त मैं अभी इकर बैठे हों। अब जाके देखहूँ घर में का सरप्राइज हे तेला, ठीक है। ए करा ना मोर भाई मन बर्थडे सेलिब्रेशन के लिए कुछ कुछ तैयारी करत हे। संगवारी हो, मोर बर्थडे कल रहिस हवे, लेकिन सेलिब्रेशन आज होवत हे। अउ फायदा भी मोला आजे मिलत हे। काली बर्थडे के दिन काम बूता करवाइसे, अउ आज दूसरा दिन बोलत हे कि जा रे, तोर बर्थडे त ते ह बैठ के आराम कर, सब काम ला हमन करबो। माँ घलो सब काम ला अपन करत रहिसे, मोला जा आराम कर कह दिस, लेकिन केक लेवाए बर मोला ही भेजिस। रास्ता ओती ले, लेकिन हमन जाबो इहीच कोती ले, काबर कि हमर मन के उतलइन तो कभी छूटे नहीं। तो सेलिब्रेशन के कुछ प्लानिंग नहीं रहिसे, तेकर सेती इमीडिएट हमन कोई केक नहीं बनवाए रहे हन। तो एकरा दुकान में ही ले बर आए हन केक, तो इमे से कुछ लेके जाहूँ। तो अभी पसंद करत हन हमन ह, तो देखथन कौन सा केक ला लेके जाथन संगवारी हो। भाई मन बोलिस कि तोर पसंद के केक जा तिही लेके आ, नहीं हमर मन के पसंद ला तही नहीं देबे, ऐसे कहिके, तेकर सेती मैं ही ले बर आए हूँ। बस इही काम करे, बाकी काम ला मोर भाई मन करिसे। वो इतना सारा केक में से ये देखो संगवारी, लाइन से मोर भाई तो ए लाइन के कोई सा ला भी पसंद नहीं करिसे, अउ ए लाइन में से ए वाला पसंद करत हे, पर मोला ना एकर कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन ठीक लगत हे, जो कि अभी वर्क इन प्रोग्रेस में है। लाइटिंग थोड़ा सा कम हो गया और बेचारा भाई मन बहुत मेहनत करत हे। ई दद रे। त मैं एकरा सेलिब्रेशन के लिए तैयार हो जाथों, अतना सारा ब्लश लेके, जो कि मोला आज तक समझ नहीं आइस हवे एकर उपयोग, काबर कि मैं अपन सब काम हाथ से ही कर लेथों, आई मेकअप मन ला। तो संगवारी हो, मैं पैदा होए रहे हूँ 22 मार्च 2002 के, अउ आज हरे 23 मार्च 2023। आज बर्थडे सेलिब्रेट करत हन, अउ आज मैं हो गेंव पूरा 21 साल के। बचपन में ऐसा रहा है कि माँ मन ह नया नया कपड़ा पहिना के, चॉकलेट के पैकेट पकड़ा के स्कूल भेजे, अच्छा से बर्थडे मनाए। अउ अब जैसे जैसे हमन बड़े होवत हन, त ऐसे तैसे हमर उम्र के साथ साथ महंगाई घलो बढ़त हे। अउ अब जब हमन अपन माँ मन ला कहिथन कि माँ, मोर ए साल बर्थडे नहीं मनास हो, ऐसे कहिके, त माँ मन के का रिप्लाई आथे, का रिप्लाई आथे, आप मन खुदे सुनो ओकर मुँह से। ते लइका थोड़ी हस, ते मैं तोर बर्थडे मनाहूँ। अब माँ मन ला कौन बताए कि जब तक हमन के शादी नहीं होए, हमन लइकाच ही हन। तो संगवारी हो, जहाँ तक मोला पता है, बर्थडे सेलिब्रेट करे बर बस तीन चीज़ के जरूरत पड़थे। पहला तो है इंसान, जेकर उपस्थिति बिना आप मन बर्थडे सेलिब्रेट नहीं कर सको, और दूसरा है जगह, यानी कि प्लेस, जहाँ पे आप मन ह बर्थडे सेलिब्रेट करहू, केक काटहू, और तीसरा है सबसे मोस्ट इम्पोर्टेंट, नवा वाला कपड़ा, जो कि अभी मोर पास नहीं है। सब कोई आ गए हे, आदमी मन सकला गए हे, जगह भी एकरा रेडी हो चुके हे, और जो रेडी नहीं होए, वो सिर्फ मैं हरों, मोर करा नवा कपड़ा नहीं है, तो मैं अपने पुराना वाला सूट ला पहन चुके हूँ। जो ये पुराना नो हरे, वैसे एला एके बार बस पहने हूँ, वो भी आधा घंटा के लिए, ये भी नया ही हरे, तो बने दिखत हूँ मैं हा। तो चलो अब करबो बर्थडे सेलिब्रेट, सब कोई आ गए हे। ओ, कब हो आवत हे दे? अभी थोड़ा ठीक है। देखो संगवारी हो, आहा दे पूरा महफिल जमा हो चुके हे। सब झन ला देखो। बाबू, बेटू, बेटू एती रे। ओए। सबसे हरामी लइका। अब गायत्री भी आ चुके हे, देख सकथो। आओ, आओ। त संगवारी हो, एकरा मैं तैयार हो चुके हवं। अतका मेहनत से तैयार हों, त आप मन ला मोर थोथना ला घलो दिखा देथों, त आप मन म्यूजिक के साथ एक कन एंजॉय करो, मोर फुल लुक ला देख लो। तो संगवारी हो, कम से कम बर्थडे वाला दिन तो मोला अपन कैमरा से छुट्टी मिलना चाहिए, कभी तो अपन जिम्मेदारी से थोड़ा मुक्ति मिलना चाहिए। तो आज ना कैमरा से वीडियो शूट करे के ठेका मैं आज साक्षी ला दे रखे हूँ, तो आज के वीडियो शूटिंग वही करत हेबे। और यहाँ पे बर्थडे सेलिब्रेशन चालू हो चुके हेबे। और सबसे पहले मोला टियारा पहनाइसे और रिबन पहनाइसे, तो ऐसे लगत रहिसे कि मोर राज्य अभिषेक होवत हे का, मोला इसने फीलिंग आत रहिस हेबे। तो चलो आगे अपन वीडियो में बने रहो और ओरिजिनल वॉइस के मजा लो संगवारी हो। पूरा हटो रे बाबा, इसे हो जाने का मांगता है। हाँ, ठीक है। उधारी बाड़ी में चलत हे, बड़ी माँ उधारी बाड़ी में। ये लइका केक ला जो है वो खा चुके हैं। तो संगवारी हो, एकरा बर्थडे सेलिब्रेशन के प्रोसेस, मतलब प्रोसेस ला हिंदी में का कथे, हाँ, प्रक्रिया चालू हो चुके हेवे। तो सबसे पहले टियारा वियारा पहिना के एकदम बैठाइस मोला कुर्सी में, तिलक विलक लगा के बाद एकरा सब कोई तिलक करत हे एक एक करके। अउ मोला नोट घलो पकड़ात जावत हे, जे ह सबसे ज़्यादा मजा के बात हे संगवारी हो। बहुत सारा नोट पकड़े ल मिलथे, हाथ भरा जाथे नोट पकड़े में। तो सबके एक एक करके आरती करत हे मेरा। आ चुके हैं ये मदर टेरेसा पैसा देते हुए, उधारी जो है क्लियर करके जात बड़ी माँ। भाई के रूप में ये आए हैं। अरे कुछ बोला नहीं, भाई के रूप में रावण नहीं सकते। ते का मतलब, वो तो वॉइस ओवर कर देवे ना रे। अब कौन आने वाली है? अब आ चुके हैं रुद्रू के मम्मी पापा। हाय हाय। अरे बनत तो है भाई, संतुष्ट रहेगा बेटा। तक बनत तो है। या बेटू, या। मछिक जय कर रहा है बेटा। और कर रहा है। ताली मार, ताली मार, ताली मार। रुद्राक्ष भी करेगा। अरे रुद्राक्ष। ये दे। ए, दे इधर चाकू दे, चाकू दे ती। हट तो है, कचका। आ तो। चलो, अब टीका करी, साक्षी है, साक्षी टीका करत है, देख सकते हो। अब चाची के बारी है, चाची ये करत है तिलक। और मानसी यहाँ पे मस्ती करत जात है। चमचा पे लगा दे। ये साइड से गोल वाला फोटो घलो खींच देवे है। छूटा नहीं। हैं और अधिक से अधिक मिलियंस में सब्सक्राइबर्स की कामना करते हैं। खूब सारे व्यूज। 1 लाख सब्सक्राइबर। यूट्यूबर्स को क्या चाहिए? Like, share, subscribe. वाह। चलो, इसी साल आपको सुख समृद्धि की प्राप्ति हो और अधिक जो 20,000 सब्सक्राइबर यही हफ्ता में हो जाए भैया, ना भैया? ये देखो, कैडबरी डेयरी मिल्क संगवारी हो, देख सकते हो। एक सेलिब्रेशन ला वैशाली, एक सेलिब्रेशन ला वैशाली पूरा नहीं खा सके, आधा मैं खाहूँ। उसको वीडियो को कट कर दो, फोटो ले लो। और इसे भी और चॉकलेट पसंद नहीं है। ये दे नया सेलिब्रेशन, एला आधा मैं खाहूँ, आधा। अच्छा, अच्छा। कहाँ रे ला दिखाना? हाँ, चलो। ई कल हिस्सा बंटवारा। वाह, ई कल हिस्सा बंटवारा करूँ का? आधा मैं धरूँ। दो है। देखूँ बस रे। चाची, बड़ी माँ, चाची आ चुके हैं। भाव्यांश, ये भाव्यांश भी आ गया। तीन देवियां पूजा करते हुए। एती देखो वो, एती देखो न वो। बोलो वैशाली के चैनल ला सब सब्सक्राइब करहू कहिके। सब्सक्राइब करहू। तबे सब्सक्राइब करहू बोल दो न वो। वैशाली चैनल ला ऐसे बस बोल दो, ऐसे। वैशाली चैनल ला। देखो। देखो, हाँ, देखो, देखो। शादी में जाओ। चलो, आप कौन और बच्चे? तहूँ चूम दे। हैप्पी बर्थडे मौसी का ना रे। तो सेलिब्रेशन के प्रक्रिया चलत रहिस हेबे, सब कोई मोर आरती वारती करिस हे, तिलक विलक करिस हेबे, अउ मोर माथा पूरा छबड़ा के लाल लाल हो चुके रहिस हे गुलाल के सेती। तो हमन ह प्रक्रिया से एक कदम आगे बढ़ते हुए हमन ह अभी केक कटिंग करने वाला ही रहे हो। तो एकरा केक कटिंग करत रहे हो, तो संगवारी हो, मोर भाई मन ह एकरा गेजरा असन दिखे वाला स्प्रे लग मार दिस हेबे, पूरा चेहरा ह गेजरा गेजरा हो गे रहिस हेबे एकरा। ये दे हरे, खींचने वाला कोन हरे? छी वैशाली, छी वैशाली। अरे, आग वाग लग जाता है, उसको मत करो। होली बना दी पूरा दादा। मेहंदी क्यों तो? साड़ी बना दी दादा, बर्थडे में। केक ना दे, वो डाल के दे, वो केक डाल दे। अरे! अरे, इधर मत कर। इस तरह मत कर रे। भाग जाई सब जन। चलो, गाना गाना है। बर्थडे कैमरा ले, कैमरा ले। साक्षी चालू है। जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. भाभी का पोपट हो गया, भाभी का पोपट हो गया। मोला रे। क्या आपको मुझे बता। अभी सब लोग को खाना पड़ेगा ना चाहते हुए। हो गए, हो गए बेटा, हो गए। केक में गया ना, उधर उतने सारे स्प्रे किए थे। नहीं खाओ कथे दादा डायरेक्ट। गए बेटा, गए रे, गए रे, गए रे। रुक ना, मोर कैमरा में दिखत कि नहीं दिखत? दिखत? अभी ते ब्लॉगर नहीं बने, इसलिए देखत इतनी दिखत। अब खिला, अब खिला। वाह, वो आधा किलो केक खत्म हो गया, चोचा। हाँ, नहीं खाओ का? ये देख। टाटा, बाय बाय। माँ को खिलाओ। माँ को खिलाओ। माँ को खिला दी। बड़े बाबा खवान रे, बर्फी बोल दे। मतलब खिला दे केक ला। ठीक है। अरे संगवारी हो, बर्थडे मना डरेन, केक वेक खा डरिस हे मन हा, अउ अभी मोर टूरी गैंग हरे, का बोलू तुमन हा? कुछ बोल दो ना, नहीं, एकदम पोज भर देवत हस। हैप्पी बर्थडे बोल दो कम से कम। Happy birthday. अउ मोर चैनल पर, मन का तू आओ, हैं? अउ मोर चैनल पर कुछ बोल दो। अउ का कथे, वैशाली एकदम अच्छा अच्छा वीडियो बनाथे, त एकर का कथे चैनल ला देखू, लाइक, शेयर, सब्सक्राइब। अब मिलियन कर दू, मिलियन। अउ आज सुंदर दिखत हस कदन। हाँ, नहीं, नहीं, सही बात है भाई, ठीक है, त टाटा। तो संगवारी हो, ये मैं हरों, ये मोर जम्मो परिवार हरे, मोर सब्बो संगवारी मन हरे, भाई मन हरे, सकलाए हैं सब कोई एक साथ। अउ ये रहिस मोर बर्थडे सेलिब्रेशन के वीडियो। वीडियो कैसे लागिस आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लागिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अपन मन के मया दुलार दुहू, गाड़ा गाड़ा कमेंट करके बता दुहू। तो फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।